सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, सामकी आडो आशीर्वाद लेताणी भजन सुरुवात कराचा। कुण घडो मानवेन, कुण हमारो नमन। ए कुण घडो मानवेन, कुण हमारो नमन। आहा। तीन देव घडे भगवान, कुण हमारो नमन। तीन देव घडे भगवान, कुण हमारो नमन। वा रे जोडी। ए हा। ए जग किदे निर्माण, कुण हमारो नमन। ए जग किदे निर्माण, कुण हमारो नमन। हा। ए भाई वा, वा, वा। कोई बालक करे याद, लीला उस्मान बाबा। कोई बालक करे याद, लीला उस्मान बाबा। हा, हा, हा। ए वा भाई वा। ओ हो हो। करण केरो प्यारे भाई हो। काई? जेरो नाम पोथी पुराणेम छ। हाव। 33 कोट देव लोकुमाय पेलो नाम गणनाकेन छ। खरंच महाराज। ओरो नाम लेबिना कार्यान सुरुवात वेनी। वेनी। ओरो दी शब्देमाई भजन लेताणी आंगेर विषयन सुरुवात करे छ। हाव। कारण हा। भजन काई कछ? काई कछ? गणराया रे, तोन मारो पेलो नमन छ। रुकी गाडी मारी रे, नको मार तारी। अरे भाई। ए रुकी गाडी मारी। ओ, ए नायका, ए नायका, हमार गाडी रुकी छ। हा। हमार गाडी वाटे पर थमकी छ। हा, ए धक्को मारता लंगर काम तारो छ, तारो। ए पोथी पुराणेमा तारो नाम छ। तेरी तालेमा तारो जमान छ। उडे वाळो तारो लाडो। वा रे जोडी। ए पोथी पुराणेमा पेलो तारो नाम छ। ए तिन्ही तालेमा तारो गमान छ। कुंडे बाबो तारो नाम सुधरानी रे। वा रे जोडी। ए सवारे सवा गोरा मिठेरी दादा। ए खावा रे खावा फळ। वा रे उस्मानाबाद जिल्हा। वा रे ढोलक। ओ, विश्व निर्माण करेवाळा। तारो नाम लिदे। कारण क्यों छे? तोन मिठेर जाव छे। तोन खाया सारू फळ लावचा, फळ। करण केरो छे। ए तिन्ही तालेमा प्रभु तारो नाम छे। ए बडे परदेशी तोन हाक मारे छे। बाजी खांदेरी बदले माई मीरा। ए भाई वा। ए भोले बालका मार तोन हाका। ए तारे नामेरी मानत लीला। वाजा खांदेरी वाजाने माई। हा, हा, हा। हो, ये नायकेरो नाम। गणपतीरो पेलो नाम शब्देम लिदे, भजनेम लिदे। हा। अरे शिवाय भजन सुरुवात वेनी कजको साधु संतोर वाक्य छे। हा, खरो। कारण सेवा भा कच। काई कच? बदिया? हा। बरसातेरो दन छे। हा। सेवा मिनार धडी पडरी छे। खरो बापू। कसरा गडेन जो, मजूर बलाताला बलातानी। ए बरसातेरो दन आयो, पाणी भरारो छे। भायो बदिया ना बोलारो छे। तोरा कसरा बलाए ना। ए बरसातेरो दन आयो, पाणी भरारो छे। ए गोरी। ए माथे पर पगड़ी, हाथे मलगाड़ी। ए कांधे पर घुंघरी, लालो गोरी गोरी। कांधे मारी आरोरी मारो सनीना। बहुत अच्छे। अरे जोडी। हा, हा, हा। ए माथे पर पगड़ी, हाथे मलगाड़ी। अरे। ए कांधे पर घुंघरी, लालो गोरी गोरी। ओ तांडे माई आरोरी मारो रानीला। ए हा। हाव। ए नायकण भूपी। काई बेटा? ये कसारा गडे माई। हाव। तारे तांडे माई कतरा घरेर वस्ती छ? बेटा, मारे तांडेरे माई 900 घरेर वस्ती छ। हनु काई? हाव। ए नायका, हाव। तारो आणो तो केवढी हुओ छ? मारो। टाइम देखो रे काई टाइम? 12 वाजगे। अब मजूर छेनी। हाव। कामेन चलगी छोरी से। खरो। हा, तू टेरेस रायसी, म वळख लिदी। हाव। हा, तू छोरी जात करो ती। हाव। ठीक छ। हा। नायका भूपी, 900 छोरी केरी, 900 तांडो केरी छी, हा। 900 घर केरी छी, अरे। 900 छोरी लेतानी तू साथे माई, साथे माई। ए दिनो खबर। ए सेवा भाया बदे, ए ढेरा माई की तरह हे रो रानी रे। मारे ढोलकी। हो, हो। लावणार थोडी आरी छ। सैर तांडेर थोडी जारी छ। जारी छ। काई कोनी? हावे। ए नायकण भूपी। हाव। तम केवढी जारी छो? हम। हाव। बापूरे डेराम कामेन जारी छा। लावणार समक्यारी आरी जना। आरी जना। कोण भांडेला? भांडेला। कोण गाळी देला? हा। ए छोरी। हाव। तारो रूप देख, तारो रंग देख, तार कपडा देख, होटो घरेन चली जो। बाई। हा। मोतीवाळो घडाई किदो वस रेणूच लागत। ब्रह्मदेव घडाई किदो काई? हाव। ठीक छ, ठीक छ, ओ टाइमेर माई महाराज। हाव। अरे तांडे छोरी जारी। जारी। समक्यारी होटो घरेन, होटो घरेन। समक्यारी बापेन काई कछ? काई कछ? छोरी समका बापेन बोलारी छा। तारे तांडेरी छोरी कामेन जारी छा। बाबू रे, बाबा रे, नगारी हारोरी छा। ए छोरी समका बापेन बोलारी छा। अरे जोडी। ओ नाचे। हा, हा, हा। ए तुका तोरा मारा ए बापू। बोल समाधान। ए मन दोरे बेटा मारी वाते। तू तो माता केरो कामे निया। हा। मन बापू रे, आपणे गरिबी हरोरी। ओ, संकेत केला का? केला। बा, म कामेन जाऊ छू। जायची। हाव। बेटा। हा, हा। तू कामेन जाई। हाव। केती लढाई करणार की? ए बापू। हा। केनी भांडू कोनी। भांडे केनी। गाळी कोनी तू। बेटा। तू जन्म दिनो छी बा। खरो, जो बस तू। ठीक छ। हा। थोडी जान तयार वेगी। वेगी। फाटो सो गाला रे। ए दीदी बापे ना। ए फाटे तुले कपडा घाली दिले मा। चली जारी कामा करे आणि। तारे तारे छोरी कामे तारी छा। मन बापू रे, आपा रे, गरिबी। दादा, छोरी चली जारी। चली जारी। बाई, हा। अंगांग चलेगी मोठे मोठे घरे छोरी। खरो। नवे नवे कपडा पेर लिदी। हा। नवे गाला, नवी ओरडी लेतानी बापुरे डेरान काम करेन जारी, काम करेन। लालार छोरी जारी छ। हा। करण की महाराज, काई के समाज में सामक्यारी वेगी। वेगी। साईड तांडे छोरी कछ। उभी है। हा। मधुरा केरो बलारो छे बाई, कोनी लगाना लेनो सा। ए मधुरा केरो बलारो छे बाई। मधुरा केरो बलारो छे बाई, कोनी लगाना। ए मोरे मोरे घरे ओ छोरी, नवे नवे कपडा न पेरी। बाई। हो, हो, सारी तांडेर छोरी। हाव। चलेगी। चलेगी। सेवा भाया पालेन बेटो छ। बेटो छ। बीरा माई काम करे लाग। हाव। नवे नवे कपडा पेरताय, मोठे मोठे घरे छोरी। हा। काई कोनी महाराज? बरोबर। लार लार छोरी सामक्याडी चलेगी। चलेगी। वो भी डेरा माई काम करी काम। सामक्याडी बाई जुडे ना घोर। ए तळा हात बोलिया नरसलारी। मोतीवाळो मारे मारे गो। सामकायोरी बाई जुडे ना घोर। ए तळा हात बोलिया। मोतीवाळो मारे मा। हो, हो। सेवा भाया पालेन बेटो। हाव। सारी तांडेर छोरी काम करी। करी। ये अवतारी पुरुष। पुरुष। केती बोलरी कोनी। हाव। केती चालरी कोनी। सगळे पदाम झाला करायचं। सेवा भाया सगळे करू पालेन बेटो पालेन। बाजू तो भाई रे बापुआ। ए खोदा रे रोजा। ए हापा तो भाई भरा मेरो। तेरा माई काम करा रो भाई। ए हे। ए भायो। तेरा माई काम चालरो। अरे तांडे छोरी काम कररी छ। काम करती करती काई गीत गाव? ए भुपिया। आवतो आवतो मेरो काम वेतो। खरोज। पण आता बीरा माई आपण कसे प्रकार काम करना? हा, हा। गीत गाती, गीत गाती। बापेर नाम लेती, हाव। आपण काम करा। हाव, करा। तो थो मी नारी समाधानी लागो, तो थो मी नारी समाधानी लागो। हो, हो, हो। छोरी गीत गायला। गीत गायला। छोरी काई कच? काई कच? रुपया। हा। आबेर। आबेर ये जमाने। 29/3/2013। अरे, 13। 29/3/2013 मार कलियुग मार छोरी। खरोज। आतिर कोनी बरा काई पुसदे मायरी। हा। आपणे सामुरी। उस्मानाबादे सामुरी। उस्मानाबादे सामुरी। हा। यवतमाळ जिल्हार कोनी। हा, हा, आपणे सामुरी छोरी को गीत गावत। को गीत गावत। हा, नणदोई, अरे नणदोई, नणदोई, अरे नणदोई, ए। नणदोई, अरे नणदोई, नणदोई, अरे नणदोई, हा। करी। पण सामक्यारी काई लच? काई लच महाराज? भगवानेरो नाम लच। हवे। काई लच? काई लच? चालो दादालो धुळे नागेन जावा, चालो दादालो धुळे नागेन जावा। आहा। देवा भायारो दर्शन देखिया, देवा भायारो दर्शन देखिया। ओ पाले माई जावे काम करिया, ओ पाले माई जावे काम करिया। वारे उस्मानाबाद जिल्हा। ओ हो। काम चालो डेरा माई। हा। तरी तांडे छोरी धारदासन काम करीच। करीच। देवा भाया मनसेर आय। काई वनसेर आय। खरं। या अवतार पुरुष केती बोलरी कोनी, चालरी कोनी। डेरा माई काम करी काम। ए मोती तो राय। ए पाले मा बेलो। ए बेलो तो बेलो देखो छोरी ना देखा। बोली बोली आदर चाले। बाई तुडे लागो। अरे जोडी। होता ते। हो, हो। जो भाई के लागो। हा। भजिया। हो। 4 वाजगे। वाजगे। सारी तांडे छोरी छुट्टी करनाक। करनाक। मजुरी देनाक। हा। एकली छोरी छ। का बोल छोरी छ? वोन वर बला। बलावूं महाराज। मधु भाई हुकमेरो दाता। खरं। सारी तांडे छोरी मोल मजुरी देनाक। देनाक। ये काई काम कीनी डेरा माई। हा। पूरो मोबदला मधु भाई देनाको। सारी तांडे छोरी घरेन चली गी। ए बाई। काई बापू? तोन बापू बोलायचं। मन? हा। मारो बाप केतोच बापू मन। हाव, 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 काई केतो? दोनच बेटा। तू आठवण आवी काई सामकी याडीन? आठवण आवी, काई चुकी हेगी बापू, माफी कर। काई चुका छेनी? हा। सज्जन के पास बैठना दो दो बाता। हा। काई महाराज, सज्जन के पास बैठना, अन दी दी लाते मळत आहे। तो भा, कोण कसं कोण सेवा भाया ओळखो। आपण कॅसेटेरो टायटल छे। सामकी याडीरो रूप, सामकी याडीरो रूप सेवा भाया ओळखो। आपण कॅसेटेरो टायटल छे। कारण सेवा भाया केना को बदियान। तो गाव छोरी मर बना। चलेगी। ए बापू, हा। मन कशेन बला तू? बेटा, हा। काई घाबरेरो काम छेनी। हाव। बेटा, तारो नाम काई छ? ए मोतीवाळा, मन घडी घडी पुछरो ती मोतीवाळा, अब कुछ सामळ मोतीवाळा। हा। मारो नाम सामका बाप तुकाराम। ए जागे घर बार सुरेम। ए मारो रे बाप रे ससारे गलेम। तुम्हारी यारी चलेगी मारो नहीं। ए मारो नाम सामको बाप तुकाराम। ए भाई बाबा। चलेगी मारो। हो, हो। सेवा भाया, हा। इथं मारो नाम सामका, हा। बापे नाम तुका, खरोच। मार जात लोको झरपला छे, झरपला। मार आडनाम तो बापू पवार छे। बेटा, से के दिनी, हा। पण बारकीच बात छोड दिनी। काई? तारे याडीरो नाम काई छे? ए मोतीवाळा, मन नादान वेती मोतीवाळा, हाव। मन बारकीच वेती मोतीवाळा, मन काई नाम मालम छेनी। बेटा, हा। आसपास शेजारी कोई केते नाही है। असो काई? हाव। सांभळ मोतीवाळा। हा। दुलारे मा देखू मारी याडी छेनी बापू रे। ए हो, हो, हो। हनुस मोतीवाळा कोनी छोरी। तू कतराई की म सांभळू नी। बापू। हा। तू केरो छी। हाव, हाव। तो आसपास केते ते मारी याडी नाम सावळा छ। बदिया। हा। एन मोल मजूर देना। देना कुजू। घरेन वाट लगा दे। हा बा। बुधवाई हुकमेरो दाता। हुकमेरो। ए बाई। हो। ल तार मजुरी। हा बापू। लेली सामकी याडी। हा। कारण भजन काय कस? काय कस? सामका घरेन दारी रे, तुका बारेरी छोरिया। ए सामका घरेन दारी रे, ए सामकी घरेन दारी रे। काम करतानी दारी घरेना। ए काई बोला रे गाव रे बाबेना। बोला मजुरी होणार रे बाबे। ए सामका घरेन दारी रे। हो, हो। सेवा भाया, हा। सामकी याडीरो रंग वळखो, वळखो। सामकी याडीरो गुण वळखो। खरोज महाराज। असे प्रकार गण वेतो, खरो। एकदम सुंदर वेतो। सुंदर वेतो। सामकी याडीरो नाम बंजारा समाजेर माई से समाजेर याडी वेगी। खरो। बंजारा समाजेर याडी वेगी। वेगी महाराज। कारण आपणे मंडळीरो परिचय छ। हा। मंडळी परिचय छ। भजन मंडळ जखनी तांडा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद। हमारा ढोलकी वजावो, उत्कृष्ट ढोलकी वजावो छ आणि खेळ्या छ विलास राठोड, उत्कृष्ट गायक आणि झिलकरी झांज वादक राजू महाराज। जे नंतर उत्कृष्ट गायक आणि झिलकरी आणि झांज वादक विलास राठोड। आणि म बोलेवाळो फुलसिंग जाधव, हमारो भाऊजी देवीदास माणिक राठोड, असो मंडळी परिचय छ। हमारो साथेमाई धुंडीराम बाबू जाधव, बाबू पोमा राठोड, संजय राठोड, मारो भाई कंटूराम जाधव, हनुन हमारो जाधवरो, गोविंद जाधव छोरा, राजू जाधव, असे प्रकार हमारे मंडळी परिचय छ। सामकी याडी बापेन कच? काई कच? सामका घरेन दारी रे। ए सामका घरेन दारी रे। ओ हो, हो। सामकी याडी बापेन केला। केला। बा, हो। म केनी भांडी कोनी। भांडी कोनी। केनी गाळी कोनी देनी। हो। बापू, ए जन्म देवाळा, हा। ब्रह्मदेव घडाई किदो। बरोबर। केरी रंग गोरो छ, हा। केरी काळो छ, हा। कोई लखोपती छ, कोई श्रीमंत छ, हा। आपण गरीब छा। गरीब। मग काम करतानी घरेन चलाई, हा। लेल मजुरी। हा। कारण शिवाभा ओढ जको सामकी याडी चलगी, हा। शिवाभा काई कच? काई कच? बदिया। हो। वा सांभळीची काई? सांभळू छु। चार बैठक बसारलं। हा। चार पाच मनक्या सोबत लेलं। लेलू छु। आणि कसरा गडेन जो। जाऊ छु। ओ तुकारामेरो घर देखना देखन। सेवा भाया बोलिया ना बोला रे। कुंत भाई रो मेरो समारो। माने बदुरे सोना कसारा घरेना। सेवा भाया बादिया बोला रो। कुंत भाई रो मेरो। माने बदुरे सोना कसारा घरेना। तना निकालो वाला हे गोठा। पंच भाई तमे हो। माने बाजू रे, सोना दरबार करे ना। ये जननी का बताओ हे देवा। ये भुवन शोभा करे देवा। ए तांडे माई जातानी फरारे जा, देवा भावे। ओ तांडे, वारे जोडी, वारे ढोलकी। हा, हा। ओ, हो। बुधू नायक, हा। फुफान सोबत लेलतो। लेलतो। कसरागडेम फररे छ। फररे छ। अब देखो बा, वात हनू छ। गरीब मनक्यारो घर। कोसानच। कोई मान दच काई? देईनी। तुकारामेरो घर कोसान तो फरे, फरे, फरे। हा। ओ, देखरे छ। देखरे छ। तुकारामे घर चलेगे। खरोच। फाटो सो झुंपडा बघारो। ए करमेरो रे गोर का सोरे। ए राम रामी दादानी करा रे। अरे जोडी। माना बाजू रे, थोडा दादा करे ना। अरे मा देखो तो सोई छेनी। छेनी। फुफा परेशान वेगो। परेशान। परभाती खालो का ना खालो। हा। जुने जमानेर लोक। चाच पीन आयो। वेराळू बंजारा। वेराळू। निपाड मनक्या। बरोबर। मोठे बेटेर मनक्या। हा, हा। अब घर खालो कोनी। हा, खालो कोनी। सोबत नायकेरे जारेचा। हा, बरोबर। पेट भरन खान मळ जावच। बरोबर। बोलो। हो। फुफा कसं आहे? हा। वेंडो केनी लावतो तो फसाणू कोनी। फुफा। हा। जराक दम खो। म दम खाऊनी आबा। हनू मत करे फुफा। आबा तुकारामेरे घरे आवत तुझे का बा? आवत ना, हनू मत कर। कोनी, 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 अब मान्य छेनी। खाली 10 मिनिटे रे माई तयार करे। फुफा मानगो बदू नायकेर वात। हा। घरदार देखना के। देखना के। चार चारी जेवण करना की। करना की। अन तसे प्रकार काही जेवण सुद्धा। ए फुफा बोलून काही बोला रे। ए सन्मान देवो ना करा रे। हा। अरे जोडी। ओ, हो। घरदार देखली दे। देखली दे। होटो चले आय। चले आय। राम राम तुकाराम। राम राम। हम होटो जारे साब है। हा, वा। अब सेवा भाया काही खबर की है। हा, हा। देखो बा, समाजेर कहाणी, अमर कहाणी छे। अमर कहाणी। शांती याडी, जेतालाल आणि शांतीरो नातो सेवा भाया जोडेवाळो। हा। जेत्यार आणि सगाई, जेत्यार आणि शांती याडीर सगाई सेवालाल महाराज करेवाळो। आणि आता हमारो भजन आता समाप्त। जे काही समाजेर माई, हा, हा। जे काही समाजेर माई बंजारा समाजेन एक नवीन, बरोबर, कोई गायक कोनी हुई। हा, हा। सामळ एक बात छे। बरोबर भाई। हा, जगदंबा देवी, हा। ज्ञानुसार महाराज काई कच, काई कच? वो आपण देखेच। देखेच। सेवा भाया रे, सारे कोया धुमा काई माता। ए धुनी वाळो रे, तुका दे तारो जीवा, ओ गुण काया था। सभी हे, ज्ञानू साधे ना साधे। ए सेवा भाया रे, सारे बोला धुमा गाई माता रो भा। ए धुनी वाळो रे। जोगो संधी हे, जानू सावे राजा पांडे, ना बोलरी। ए नानू साहेब। हा। जगदंबा देवी। खरोच। ध्यानेम लिदी बात। हा। गोष्टी मानेनी। हा। तुका आणि जेता हे सख्खे भाई। खरोच। हाक मारो भाया, तुका लालेना आवगो जेता लाल। अरे भाई। टिको। टिको दिनो जेता लालेन, पण हाकारो केना? तुका ना। हा। तुका लालेन हाकारो। खरोच। पेलो मान केना? जेता लालेन। तुका लालेन। हा। पेलो मान तुका लालेन। खरोच। तर ताई दोई भाई लढाई लागेला। लागेला। भक्ती सारू। खरोच तो भाई। पवरारे सारू। हा। कारण केरो छ। काई केरो छ? सरसी कोटा ते ज्ञानू साहेब। कत? कत? सरशी कोटा कत? खरो। ज्ञानू साधको उस्मानाबाद जिल्हान आयो। अरे भाई। मा कतो कर्नाटक स्टेट छोडताई महाराष्ट्रेम आयो। आयो। कतो उस्मानाबाद जिल्हारे माई। हा, हा। कतो वन मराठी वात कोनी समजती ती। कोनी। केन वात कळा मराठी? लकमा साधेन। लकमा साधेन। हा। वळेकर मुक्काम ठोको कच? दोय बळतानी देवळे रे। ए दोई सला काही होत करा रे। ए भक्ती सारो लढाई मारा रे। हा, हा। वा रे मेरे भाई। ए गंगा वावरी में पाणी भरो था। ए दोई ना हमारो खेलो था। तुका पाणी पता जागा था। सारे बोला मधुर गाई। आहा, दोई वालो रे। लढाई मारो मत। हा। समाजेत बदनामी जाय। खरोच। सारी पोरामाई समाज, बंजारा समाज दकरो छे। हा। तमार बदनामी जाय। लढाई मारो मत। तुका? हो। ए देता। हा। ज्ञानू साध कच? काई कच? ज्ञानू साधे पूर्ण रेशम दाढी वेती। खरोच। करतानी जगदंबा देवी ज्ञानू साधेन सपनेम की, वतेती ज्ञानू साध महाराज। हा। ज्ञानू साध कत आयो? पौरान आयो। आयो। लकमा साधेन सोबत लेतानी। खरोच। तम हनु करो। हा। झगडो मारो मत, लढाई मारो मत। हा। जेता। हो। गंगा वावडी भरण छे। हा। गंगा वावडी भरण छे, ओपर शाल वसाणू। हा। तीन मंगळा को तीन भाटा मेलणू। ओ पाणीम जे भोग लगाया, ओन ई पौरा। जमच काई? कोनी पण यावो बापू। जमेनी केतानी जेतालाल महाराज बेसगो जातानी। हा। तुका? हो। ओ जमच काई? देखू छू बापू। प्रयत्न करू छू। हा। हिम्मत बडी हतियार। हिम्मत बडी तो हतियार बडी कच। हा, हा। सुकरलाल महाराज। खरंच। पाणी पर जसे प्रकार जमी पर्यंत चालतो जावच। हा, हा। वो प्रमाण जमी पर्यंत चालतो जो गंगा वावडी माई जान हुबरे गो पाणी पर। शाल वसा नाको, तीन मंगळा मेल नाको, ऊपर प्रसाद तयार कर नाको, ओ पौरारे माई, तो गंगा वावडी माई भोग लगाय भोग। पौरा मो जयकारा हे जेतालाल उमाळी ए गरुनी भगती करा रो सेवा भाया। ए हे। ए भाई वाह। ए धुळी वाळो रे। वाह भाई। सारे उस्मानाबाद जिल्हा होत आहे। जानू साले, साले, बोले। मारो आता रेणो जम्याळो छेनी। हा। काई? खरोच। जेतालाल कच, मारो रेणो जमेनी। जमेनी। उमरीन चलेगो। हा। जेतालाल। तुकालाल जको पौरा माई। जगदंबे याडी कच। काई कच? तू जारो छी जेत्या। हा। एक सांभळ वात। मार जे भक्ती छ, हा। म भक्ती गुरुर करू छू। खरोच। मार भक्ती तू कर। करू छू। करू छू कोनी क्यो? जेतालाल क्यो? हा। तू तार भक्ती कर केरी वात खर छ। हा। देख ज्ञानू साध फसजाईस। हा। काई बरोबर असे हो। ज्ञानू साध काई साधा मनक्या काई? खरं बापू। जेतालाल काई साधा मनक्या काई? हा। गुरु। अरे नानू साहेब, हो। तू मन भक्ती कर केरो छी, पण वाते फस जाय। कोई कोई फसवा छेनी। हा। असे दी बार को जेतालाल महाराज नानू साहेब क्यो, हरी तो बात फसवा छेनी करतानी। कोनी कर भक्ती के दिनो। जना जेतालाल महाराज गुरुर भक्ती करे लागो, जळजळाट, कत छ? उमरी। लागी तो लोक कत आवच? उमरीन। उमरी आणि पवरान। हा, हा। तुकालाल आणि जेतालाल। जेतालाल। मग ज्ञानू साहेब कोई समाज नाम काढच काई? सरसी कोटार कोई नाम काढच काई? पण आपण वर वर सेवाभायार जन्मदिन कत करेच? सरसी कोटान कच। अब कोई कोई बंजारा समाजे काई काई नाम पाडेच? काई? सेवाभायारो खरो जन्म कत भा? कत भा? सुवर्ण कोपा कच। हा, हा। पोतीम छेनी, लिखाणीम छेनी, हानू पोतीम हानू छ सरसी कोटा। पोतीम हानू छ सरसी कोटा। पण वर वर अबीर महाराज सुवर्ण कोपार असे प्रकार सेवा महाराज जन्म वेगो करन के मेले छ, करन के छ। सेवा भाया रे, सारे बोल राम झुम गाई। धुनी लावो रे। ए जगदंबे हे। तर एक लास्ट पर्या। हा। दी शब्द माई। खरोच। टायमिंगेर बंधन छ, वेळ कमी छ, कॅसेट हमारो हेतो आगो छ। हा, हा। कारण केर छ। काई केर छ? मत मारो, मत मारो, मत मारो मन। ए गरीबा छोरीना आता मत मारो। ए मत मारो, मत मारो, मत मारो मन। ए गरीबा छोरीना हो मत मारो रा। एक बात छ। हा। के माई मत मारो, मत मारो, मत मारो। हा। गरीब छोरीन कोई मत मारो। मत मारो। पशु हत्या। खरोच। गरोदर हत्या। हा, हा। कन्या हत्या जास्त वेरी छ। मत मारो, मत मारो, मत मारो। ए गरीब छोरीन मत मारो। आपणो देश केती बचिये? हा। आपणो समाज केती बचिये? केती? देश आपणो व्यसन मुक्ती कू विय? हो महाराज। काई प्रत्येक समाज, बंजारा कोळी समाज प्रबोधन करे, हा। प्रवचन करे, करे। अकळान अकळान केरे छ, बरका बरकान केरे छ, तरी समाजेर ध्याने मारी कोनी। कारण केरे छ भाई वो, आता हमारो आजेर प्रोग्राम कॅसेट विक्रेता, कॅसेट तयार करेवाळो, DJ music, music company, DJ, Pusad, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, हमारे दिनेश जाधव कंपनी तयार वेरी छ। आणि हमारो कॅसेट किंवा प्रत्येक महाराज कॅसेट हमारे दिनेश भाऊ कंती मा जावचं पुसदे माईती। हा मा ज्या भजन काढे, सामकी याडीरो रूप सेवा भाया वळको, ई भजन आवडे आपणा उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, गुलबर्गा, कर्नाटक वाळेन, वो जाधव electrical and Banjara music centre, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद। वो जाधव इलेक्ट्रिकल नवदुर्ग, वो हमार दकानी माईती कॅसेट तमेन उपलब्ध जातो ओडीर समाजेन। कारण हमारो आता कॅसेट प्रोग्राम वेगो। जय सेवालाल, जय सेवालाल।